बर्तमान सु लेटेस् वर्णिङ टेन्थ आउ इलेभेथ मेनली टेन्थ रु वेदर आरम्भ हुन्छ टेन्थ रु लाइट टू मडरेट रेनफल जो हे होइन मध्यम धर वर्षा आउँ टेन्थ रे हेवी रेनफल आइसोलेटेड है परे तटीय जो डिस्ट्रिक्ट र जो गजपति कि गंजाम रहिला जो पुरी र एसबु जगार काम सँग जगतसिंहपुरु जो रहेछ गजपति सि तो आइसोलेटेड हे रेनफल तो त दिए हैन कहली सिक्सटी फोर रु हन्ड्रेड टेन मिलिमिटर गोटे किम्बा दुईटा जग्गा हेभी नब उडापे यया प्रकाश जो दक्षिण आन्डामा समुद्र आउ जो दक्षिण पूर्व बङोपसगरे जो लघुचाप कालिला आज मर्निङ जो एट थर्टी सकालु आठटा तिरिमान परिशिष्ट अस् जो दक्षिण पूर्व बङोपसगर आउँ दक्षिण आन्डामा सी एरिया आउ बर्तमान स्पष्ट चिह्त लघुचाप है ठिक अहिले तिडि तार तार जो स्थिति बर्तन स्पष्ट चिन्हित वेल मार्क लो प्रेसर ठिक अहिले आउँ नेक्ट सिक्स आवारे ये गए अवपत परिणत हे डिप्रेसन शुन्थ्यो सन्ध्या सुधा डिप्रेसन हे आउँदै यार जो गति पथ आम जो रकिछु उत्तर पश्चिम दिगरे गति आउ बाई सुधा ये यत्यारे परिणत हे केन्द्रीय बङोपसगर ठिक ना पूर्व केन्द्रीय बङोपसगर पि उत्तर पश्चिम दिग जा टेन्थ जो सुधा इवनिंग सुधा संध्या सुधा आम ओडा आ नर्थ जो उत्तर आंध्र प्रदेश र जो तटर जो आमर अच्छी जो आ, अच्छी अझ पश्चिम जो दक्षिण पश्चिम केन्द्रीय बङोपसगर आ उत्तर पश्चिम बङोसँग बात्यारा जिस सिबि सन्ध्या पर्यन्त आठ तारिक आउँदै तुनि उत्तर उत्तर पश्चिम दिगहरू रिकर्भर टेन्थ इभनिङ टेन्थ इभिस्थभग आउँठ र स्थभ छुइँबार किन सम्भावना नै सि तटे कहिलु पश्चिम केन्द्रीय बङोपसगर आ उत्तर पश्चिम बङोपसगर पहुँचक टेन्थ इभिनिङ सन्धार बात्या रूप नै टेन्थ सन्ध्यापे सि पि उत्तर उत्तर पूर्वको रिकर्भ दूरको ओडाहरू दूरको गतिकै आरम्भ टेन्थ इभिनिङ उप पाखापा र म पश्चिम केन्द्रीय बङोपसगर आउँ उत्तर पश्चिम बङोपसगर पहुँचकिसिरह तट दूरिक उत्तर आंध्र प्रदेश तट क्षेत्र दूरे रहिले रिकर्व गरि दस मे र पवनर बेग जो आज आम रु फाइभ फिफ्टी फाइभ गस्टिङ टु सिक्सटाइभ आमी जो आन्डामा सी समुद्र आउ कालिफर बढिकी सिए फिफ्टी फाइभ रु सिक्सटी फाइभ सेभेन्टी फाइभ हौ केन्द्रीय बङोपसगर आउँ र जो दस जो रोजि न आउ दसेन्टी एट गस्टिंग टु नाइन्टी दस र एटी नाइन्टी गष्टिङ टु हन्ड्रेड पश्चिम केन्द्रीय बङोपसगर जो एरिया र जो उत्तर पश्चिम बङोपागर कितना कोस्ट्रे हमें फर्टी फिफ्टी गिट्ट टू सिक्सटी रखी चु